हाय नमस्कार जय श्री जगन्नाथ मुरली मैं आपको स्वागत करी ओडिया ब्लग्स गोटे न्यू ब्लग को आज तो आपने जानते गुरुवार तो मुझे माँ पाखे भोग लगा मंडा पिठा तैयार कर फास्ट टाइम आईटा भी यूट्यूब देखिए मुझे क्या देखनी कि शिखिनी तो एवं मुझे नड़िया गुड़ को भाजुची चाउल भी बाटिकी रखी देखिए यूट्यूब देखिए करुचे से प्रोसेसिंग हो कि ना तो आपण मैंने देखते पूरा ए प्रस्तुत हो जाए आम चाउल बटा को आम जंतीबा मुझे गिने चाउल नहीं तो से माप अनुसार दी गिना पानी देवी मुझे दी गिना पानी नहीं एवं मुझे अल्प टिके जस्ट स्वाद अनुसार लुण आप गुजराती गोलमरिच गुंड आड कर मो पाखे गुजराती गुंड ना से गोटा गुजराती छेचिकी पकईदेवी आ गोलमरिच मो पाखे ना से सब गोटा ही छेचिकी पकईदेवी तो गुंड ना कौन कर जो थे कम चलवा कथा पानी एवं गरम हो सारी बैटर को से ढाली हे प्रभु हे जा लक्ष्मी एवं चलेबी तो रेकर्डिंग करें कि नहीं जानी मुझे ट्राए कर दीर्घ 15 मिनटर परिश्रमर फल ये जंतणी ए प्रस्तुत हो सारी आपण मानक मंडा पिठा बन के देखा प्रभु एटा सीझी कि ना मुझे जानीपारूनी आग पानी हाथ हो तापर जंतणी टे आणवे चकड़ी दबा जंतणी को गोल करदे टे चकड़ला देखते गोल करदे ए मझे पूरा दबा केमती फर्स्ट टाइम बन तो परफेक्ट मत कमेंट निश्चिंत जनइबे मंडा पिठा ए मोर प्रस्तुत हो सारी एवं मुझे सिझेबी तो मत तो से जो जमी डेक्ची सिझाती बांफ देकी मत सेमती सिझे आसेनी तो मु कुकर रे स्टीम देवी देखो केमती साइज तो कौन कर मत आसनी जमी पार्टी सेमती करदे साइज हो कि जमी हो तो देखो साइज है ये छोट गिन्ने मु कम चाउल नहीं टे कम माने ए जाए हम तो 8टा है एबे मु कुकर रे देखु एमती अल्प टिके पानी नहीं टिके देदबा
ବାମ୍ଫଟା ଆସିବ ନା। ଏବେ ମୁଁ ସେଥିରେ ଗୋଟେ ମାନେ ଷ୍ଟିମ୍ ଦେବା ପାଇଁ ଏଥିରେ ଥାଇକି ଏଇଟା ଭଲ ମାନେ ଭଲ ଲାଗୁଛି ହକିନ୍ସ ପ୍ରେସର୍ କୁକର୍। ଆରେ ଏଇଟା ଆସିଥିଲା ଆମର ଫ୍ରି, ତ ଏଇଟା ମୋତେ ମୋ ବୋଉ ଦେଇଛି। କହିଲେ ତୋତେ ପିଠା କରି ଆସିନି, ଏଇଥିରେ ଥୋଇକି ସିଝେଇ ଦେବୁ, ବହୁତ ଜଲ୍ଦି ହେବ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ମୁଁ ୟା ଭିତରେ ମଣ୍ଡା ପିଠାକୁ ରଖିକି ସିଝେଇବି। ଯେଉଁମାନେ ନ୍ୟୁ ମ୍ୟାରେଡ୍ ଆସିନି ଯାହାକୁ କିଛି ଦେଖୁଥା, ଏମିତି ହିଁ କରିବ, ନହେଲେ ନାହିଁ ଗାଳି ଶୁଣିବ। ଏବେ ମୁଁ ଏଥିରେ ତାକୁ ପୁରେଇ ଦେଇକି ଷ୍ଟିମ୍ ଦେଇଛି, ଦେଖେ ସିଝୁଛି ନା ନାହିଁ, ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ଛାଡ଼ିଦେଲି। ମୋର ଫାଷ୍ଟ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ହେଉଛି କି ନାହିଁ। ମୋର ତ ଏବେ ମଣ୍ଡା ପିଠା କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇସାରିଛି, ଦେଖାଉଛି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ହେଇଛି ମଣ୍ଡା ପିଠା। ପୁରା ପରଫେକ୍ଟ ହେଇଛି ନା। ମୋର ଫାଷ୍ଟ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟରେ ମୁଁ ପୁରା ସକ୍ସେସ୍। ଭାବିନଥିଲି କି କେବେ ବି ମାନେ ମୁଁ କରିପାରିବି ବୋଲି, କିନ୍ତୁ ହେଇଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ହାତ ଲଗେଇ ମୁଁ ଦେଖାଉଛି ପୁରା ପରଫେକ୍ଟ ସିଝିଛି ବି। ଭାଇ ଯେତେ ଯାହାକୁ ଆସୁଛି ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କର, ଯାହାକୁ ନ ଆସୁଛି ଜମା ବି କରନି। ଶାଶୁ ଘରେ ଗାଳି ଶୁଣିବ ଗୁରୁବାରଟାରେ, କିନ୍ତୁ ତଥାପି ଟ୍ରାଏ କର। ମୋତେ ଲାଗୁଛି ମାନେ ଯଦି ଆମେ ଚାହିଁବା କୌଣସି ଜିନିଷକୁ କରିବାକୁ, କେବେ ସେଇଟା ଅସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଯେମିତିକି ମୁଁ କରିକି ଦେଖେଇଥିଲି, ସବୁ ଜିନିଷ ଆମେ କରିପାରିବା, ବାସ୍ ଧୈର୍ଯ୍ୟ, ମନୋବଳ ଆଉ ସାହସ ଦରକାର। ତ ହେଇଗଲା ମୋର ଏବେ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ।